ओए होए, ओए होए, या छोरी कित तै आगी? मौसा जी, कोई छोरा आया सै आड़ै? ना बेटी, आड़ै कोई नहीं आया। कित लुक गया इतनी हाण में? बोड़िया, इब तो तू जा, फेर बतलाऊंगा तेरे तै, खामखा छोरी देख लेगी। बच गए यार, इब पोल खुल जाती। किम्मे गली दाल यार? कोन्या गली भाई, पेप्सी तो घणी ए ऊत छोरी सै। अरे सोफ्टी घणी ऊत सै। अरे सोफ्टी फिर भी सूधी छोरी सै। पेप्सी सूधी छोरी सै। जै मैं पेप्सी तै बात करता नै, इब तो बात बन जाए। अरे या ए तै मैं सोच रहा सूं कि मैं भी जै सोफ्टी तै बात करता ना, इब ताईं ब्याह हो लेता। एक काम करते हैं, तड़कै तू पेप्सी तै बात कर अर मैं सोफ्टी तै। बिल्कुल ठीक है भाई। हे पेप्सी, इनका तो कुछ इलाज करना ही पड़ेगा। तड़के ही जुणसा भी फेटे ना, वो ए काम कर दिए। अर मन्नै फेटेगा, मैं भी वो ए काम कर दूंगी। फेर तो ये मानने आएंगे। ठीक कह सै, तड़के मिलण दे इन्हें। पेप्सी जी, पेप्सी जी, इब मैं सोफ्टी तै नी, तेरे तै बात करूंगा अर तेरे तै प्यार करूंगा। अच्छा, मेरे धोरे सी आ जा, मन्नै भी तेरे तै दो बात करनी सै। इसी बात सै के? हाँ, हाँ, धोरे सी आ जा नै। आ गया। हाथ कर, हाथ कर आगे नै, तेरे ताईं ना एक प्रेम निशानी दूंगी। अच्छा, लागै सै लव लेटर देगी। यो ले। यो के करया? आज तै तू मेरा भाई अर मैं तेरी बेबे। भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे। प्रेम, प्रेम जी, तू के पेप्सी के पाछे पाछे हांडै सै? मेरे तै बात क्यों ना करता? मन्नै इसा लागै सै, आड़ै तै दाल गलेगी। तू करेगी मेरे तै प्यार? मैं तो बहुत दिनां तै करूँ हूँ, पर तू ए दूर दूर रह सै। इसी बात सै? इब भी कितनी दूर खड़्या सै, इब तो कम तै कम धोरै आ जा। इब तो चाहे कितने धोरै बुला ले, ले आ गया। ले तै। राखी, तू न्यू कह थी रे, अक मैं तेरे तै प्यार करूँ सूं। क्या बहन भाई तै प्यार नहीं करती? बहना ने भाई की कलाई पे प्यार बांधा है, रेशम की डोरी से संसार बांधा है। प्रेम। चोपड़े। प्रेम। चोपड़े। प्रेम। अरे बर्बाद हो गए। कति नाश हो गया भाई। लुट गए यार। खत्म हो गए। यार, इतने दिन की मेहनत बेकार होगी, कितने दिन की खुबात का नाश हो गया। भाई, कति माटी में मिल गए। नहीं, नहीं चोपड़े, नहीं, एक चांस बाकी सै। चांस बाकी सै? हाँ। वो कौन सा? मैं तेरा जीजा बन जाऊं अर तू मेरा। के मतलब? अरे मतलब यो कि पेप्सी नै तेरै पोंची बांधी सै। हैं। तो पेप्सी तेरी बाहण होगी। होगी भाई। उस गेल्या मैं ब्याह कर सकूं सूं। और भाई सोफ्टी नै बांधी है मेरै। हैं। वा मेरी बाहण होगी। हाँ। उस गेल्या तू कर सकै सै। अरे। हाँ। मान जाएंगी? मान जाएंगी, मान जाएंगी, क्यों ना? तू अपनी बाहण नै मना अर मैं अपनी बाहण नै मनाऊंगा। सोफ्टी, इब नी लखावेंगे म्हारे कान्या। बिल्कुल, हिम्मत नहीं पड़ेगी। हाँ। सोफ्टी, ए सोफ्टी। ऐसे नहीं बोलते भैया, सोफ्टी बहन जी बोलते हैं। ठीक है सोफ्टी बहन जी, मेरी बात सुन उरे नै। बोल। आज तो तू मेरी बहन बन गई, मैं तेरा भाई, है ना? हाँ। इस नाते में कोई चूक तो नहीं सै ना? बिल्कुल नहीं। आज के बाद जो यो तेरा भाई कहेगा, मानेगी? मानूंगी। भाई की बात ना मान के मन्नै नरक में जाणा सै। बेबे पेप्सी, मन्नै तो आज तै तू अपनी बाहण मान ली सै। इब तू मेरी बात मानेगी कि नहीं माने? भाई, यो के बात कह है, मानूंगी क्यों नहीं? बता, बड्डे भाई की बात तो माननी पड़ेगी, जरूर मानूंगी मैं तेरी बात। चोपड़े। प्रेम। चोपड़े। प्रेम। बात बनी? बनगी। तू बुला तो अपनी बाहण को। बहन जी इधर आओ, तू भी बुला अपनी बहन को। बहन जी, आप भी इधर आओ। हाँ, बोलो। सोफ्टी बहन जी, मन्नै तेरी शादी अपने यार चोपड़े गेला पक्की कर दी। क्या मतलब? और पेप्सी बहन जी, मन्नै तेरी शादी अपने यार प्रेम गेला पक्की कर दी। अर जो भाई की बात नहीं मानेगी, वो अच्छी बाहण नहीं होती। ठीक है भैया, आपका फैसला तो सिर माथे पर है। तो पेप्सी, अब मेरे धोरे सी आ जा। सोपटी, इब तू भी दूर ना खड़ी रहवै। देखिए, पहले आपको हमारे घर चलना पड़ेगा, ताकि हम अपने माँ बाप का आशीर्वाद ले सकें। ठीक है जी, जरूर चलेंगे। पापा नमस्कार। नमस्कार बेटी, नमस्कार। ताऊ नमस्कार। नमस्कार बेटी। ये थारी गेल्यां रे, ये कुण सैं? ताऊ जी, ये जो खड़े हैं ना, ये तो इसके जीजा जी हैं और ये मेरे जीजा जी हैं। अच्छा, तो बेटी ये छोरे पसंद करे सैं थमनै, हैं? बेटा, तू तो ओ नहीं सै झटपट सिंह का लड़का पूर्णमल? हाँ, हाँ जी, मैं वो ही हूँ। यू वो छोरा है के, जो आपां नै देख्या था प्रेमो खातर दे, जब प्रेमो नाटगी थी ब्याह कराण तै? हाँ, यो ओए छोरा सै, जो आपां अपणी छोरी प्रेमो खातर इसनै देख के आए थे। देख्या बेटी, मैं कहूँ थी ना, अक मिलेंगे संजोग अर झक मारेंगे लोग। आदमी चाहे कित्ते भी चला जाओ, जो उसके मुकद्दर में हो ना, वो ए मिल्या करे। यो छोरा तो हमने पहला ही देख रख्या था तेरी खातर। अच्छा माँ। हाँ। या वो ही छोरा सै? और वो ही है यो। यो तो कमाल हो गया। देख ले किस्मत की बात।